देवाचे उतर या नियाल म्हालान तुमकां सगळ्यांक माय मोगाचो येवकार. आयज पयत सभा पागेवंत बार्नाबासाचो उगडास कोत्ता देखून आयचे शुभ वर्तमान जेजून आपल्या शिसांक दिल्ली शिकोण आमी कशे पोरी सोर्गींचे राज पोरगोवचे ते आमकां सांगता. जेजून दिल्ली शिकोण भागेवंत बार्नाबास शाती पावयली आनी ताची देख घेवन आमी आमच्या जिवितान सोर्गींचे राज पोरगोटूंक जाय. सोर्गींचे राज पोरगोट कोतल्या मनशान जेजू शिकयता तशें आमी करूंक जाय. जेजू म्हणटा, पयले वायटाकारांक बरी, मेलेल्यांक जिवंत, खोडकारांक नितोळ करात आनी देवचार काडचे. दुसरे, देवान फुकोट दिल्या देण्या पासत उपकारी म्हूण आमच्या जिवितान दाखोवचे. तिसरे, बागान रुपे, वाटेक बुती व 2 आंगावळी, वाणो, दांडो व दुसरे कितेंच व्हरचे न्हय. चौथे, खुशे मनान येवकार दिता तांगेर रावचे. आनी पांचवे, शांतीचे साक्षी जावचे. आमची दोतोन आमकां दयाळ कोरण्यो करूंक शिकयता. खऱ्या भावार्थान आमी दयाळ कोरण्यो केल्यो जाल्यार आमी सोर्गीचे राज पोरगोटणार जाता. जेजूची शिकोण सोर्गींच्या राज्या खातीर भायराल्यांक आमी आपणावंक सांगता. आमचे लागीं आसा ते आमी वांटून खावन शांती समाधानाचे जिवीत जिवंक आमकां आपयता. असले बरे जिवीत आमी जियेली जाल्यार आमच्यान संवसाराच्या चारूय कोनशांनी देवाचे राज पोरगोटूंक जाता. देवाचे राज म्हणजे नवे तरेन नवे जिवीत एकवटान आनी मोगान एकामेका सांगाता वागप. नवे चिंतक नव्यो कोरण्यो जावन आसा जेजूची बरी खबर. प्रार्थुया. देवा आमच्या मोगाळ बापा, तुझे उतर मानून घेवंक तुजी कृपा आमकां दी. सुम्या जेजू क्रिस्ता, बापाची कुशी करूंक आमकां शिकय. पवित्र आत्म्या, जा तूं आमचो आलाशिरो आनी गोठाय. आमेन. आमचे बरोबर देवाचे उतर तुमी नियाल्ले म्हूण देव बरें करूं. आमी पोत्तून मेळसर पवित्र राव, कुशाल राव.